श्री मल्लारी खंडोबा कवच स्तोत्र. ओम नमो श्री गणेशाय नमः. अस्य श्री मल्लारी कवच मंत्रस्य स्कंद ऋषिः श्री मल्लारी देवता अनुष्टुप छंदः. श्री मल्लारी कवच जपे विनियोगः. सनत्कुमार उवाच. मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दन देवेशं वन्देऽहं माळसापतिम्. अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं. सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं. भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतिकाशं वन्देऽहम् असुरान्तकम्. आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं. भोगरूप परं ज्योति शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम्. इदं पठति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम्. वने रणे महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो रागराक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं. सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति. देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते. इति श्री ब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम्. मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दन देवेशं वन्देऽहं माळसापतिम्. अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं. सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं. भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतिकाशं वन्देऽहम् असुरान्तकम्. आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं. भोगरूप परं ज्योति शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम्. इदं पठति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम्. वने रणे महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो रागराक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं. सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति. देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते. इति श्री ब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम्. मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दन देवेशं वन्देऽहं माळसापतिम्. अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं. सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं. भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतिकाशं वन्देऽहम् असुरान्तकम्. आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं. भोगरूप परं ज्योति शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम्. इदं पठति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम्.
वनेरने महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो राग राक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते इति श्रीब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम् मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दनदेवेशं वन्देऽहं माळसापतिम् अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतीकाशं वन्देऽहम् असुरान्तकम् आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं भोगरूपपरं ज्योति शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम् इदं पठति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम् वनेरने महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो राग राक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते इति श्रीब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम् मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दनदेवेशं वन्देऽहं माळसापतिम् अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतीकाशं वन्देऽहम् असुरान्तकम् आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं भोगरूपपरं ज्योति शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम् इदं पठति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम् वनेरने महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो राग राक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते इति श्रीब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम् मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दनदेवेशं वन्देऽहं माळसापतिम् अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतीकाशं वन्देऽहम् असुरान्तकम् आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं
भोगरूप परं ज्योती शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम् इदं पठेति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम् वने रणे महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो रागराक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते इति श्रीब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम् मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दनदेवेशं वन्देऽहं माळसापतिम् अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतीकाशं वन्देऽहम् असुरान्तकम् आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं भोगरूप परं ज्योति शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम् इदं पठेति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम् वने रणे महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो रागराक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते इति श्रीब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम् मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दनदेवेशं वन्देऽहं माळसापतिम् अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतीकाशं वन्देऽहम् असुरान्तकम् आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं भोगरूप परं ज्योति शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम् इदं पठेति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम् वने रणे महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो रागराक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते इति श्रीब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम् मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दनदेवेशं वन्देऽहं माळसापतिम् अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरोस्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं
भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतिकाशं वन्देऽहम् असुरान्तकम् आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं भोगरूप परं ज्योति शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम् इदं पठति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम् वने रणे महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो रागराक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते इति श्रीब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम् मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दनदेवेशं वन्देऽहं माळसापतिम् अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरौ स्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतिकाशं वन्देऽहम् असुरान्तकम् आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं भोगरूप परं ज्योति शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम् इदं पठति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम् वने रणे महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो रागराक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते इति श्रीब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम् मुनीनां सप्तकोटीनां वरदं भक्तवत्सल्यं दृष्टमर्दनदेवेशं वन्देऽहं माळसापतिम् अनुग्रहाय देवानां मणिरत्नगिरौ स्थितं प्रसन्नवन्दनं नित्यं वन्देऽहं मल्लवैरिणं सर्वदेवमयं शान्तं कौमारं करुणाकरम् आदिरुद्रं महारुद्रं वन्देऽहं सात्विकप्रियं भुक्तिमुक्तिप्रदं देवं सर्वाभरणभूषितं कोटिसूर्यप्रतिकाशं वन्देऽहम् असुरान्तकम् आदिरुद्रमहादेवं मल्लारी परमेश्वरं वीरत्वस्य विरूपाक्षं वन्देऽहं भक्तवत्सल्यं भोगरूप परं ज्योति शिरोमाला विभूषितं त्रिशूलादिधरं देवं वन्देऽहं लोकरक्षकम् इदं पठति यो भक्त्या मल्लारी प्रीतिकारकं भक्तानां वरदं नित्यं प्रणतोऽस्मि महेश्वरम् वने रणे महादुर्गे राजचौर्यभयोप्युत शाकिनी डाकिनी भूत पिशाचो रागराक्षसः ग्रहपीडासु रोगेषु विषसर्पभयेषु च सदा मल्लारी मल्लारी मल्लारीति कीर्तनं शुभं सप्तजन्म कृतं पापं तत्क्षणादेव नश्यति त्रिकाळा जे पठे नित्यं विष्णुलोकी स गच्छति देहाते तु प्रापुन्ति सर्वलोके महीयते इति श्रीब्राह्मणपुराणे क्षेत्रखण्डे मल्लारी महात्म्ये मल्लारी कवचं सम्पूर्णम्